राम राम भाई साहब सारयां ने। आज मैं बताऊंगा पहले के ब्याह सगाई किस तरह होया करते, और आजकल ये भी बिल्कुल चेंज हो गया है। अपने गामां का, चाहे दिल्ली गांव हो, चाहे यूपी के, वेस्टर्न यूपी के गांव हो, चाहे हरियाणा के हों, तो इनमें सारा चेंज हो गया है। पहला कोई देखण आता, जैसे हम थे जब छोटे, तो 10वीं पास करते देखण आले आण लग जाया करते। जिन 10वीं 11वीं पास करी, रिश्ते आलां की लाइन लग जाया करती। और भाई, चाहे गरीब होता, अमीर होता, सबके रिश्ते हो जाया करते। चाहे 2 बीघे धरती होती, चाहे 5 बीघे, छोरा पढ़े, पढ़ते पढ़ते रिश्ते हो जाया करते। आजकल तो गवर्नमेंट नौकरी लाग रहा है तो रिश्ते हो ना, तो 6-6 किल्ले आले रिश्ते ना होते। तो पहले बताऊँ, आजकल तो चट मंगनी पट ब्याह वाला काम हो रहा है। आजकल तो 10 दिन में ब्याह सगाई सब कुछ हो जाए है। पहले ना होया करता। पहले जो है, रिश्ते आले बात करके जाते, देखण देखणा कोई चक्कर नहीं था, कोई बहू देखण नहीं जाया करता। जो रिश्तेदार ले आता, भाई बंद ले आता, उस्से के कहने पे, उस्से के विश्वास पे सारी हाँ ना हो जाया करती। और भाई, जबान पे सारे काम होया करते, ये आजकल नहीं होते। आजकल तो जबान मुकर जा है। तो भाई, पहले छोरा देखण कोई आ गया, हाँ होगी, फिर सगाई करण आ जाते वे, जाते रहे, तो आले दिन सगाई होया करती। और भाई, गाम ने न्योता देते, चाय प्याते, और फिर उन्हें चाय प्या के और सगाई होती, फिर पतासे बांट्या करते, पतासे बट्या करते, और चाहे गाम आते हैं जो भी आता। फिर भाई, 2-4 महीने पाछे लगन आता। लगन के 7 दिन का, की है जो है 14 दिन का, 21 दिन का, न्यू लगन आते। लगन में फिर शान है, लगन नाई का लेके आता, जो भाई छोरी के भाई भूई लेके आते। और भाई, शान है लगन पूजता, पंडित ने बुला लेते, वो लगन पढ़ता। और भाई, वही फिर भाई चाय प्याते गाम के जो आदमी आते, 50, 100, 200 जितने भी, और भाई, सबने पतासे बांटते। फिर उसके 14 दिन का है लगन, 7 दिन का है, 21 दिन का, उस हिसाब ते फिर ब्याह होता। ब्याह ते पहले दिन रोटी होती। रोटी में क्या होता है छोरे के ब्याह में, छोरे के बताऊँ पहले मैं यार, छोरे के ब्याह में भाई लाडू बनते, और जब कढ़ाई चढ़ती, एक दिन पहले, 2 दिन पहले, जिसा भी जिसा करता, बोरी के हिसाब ते खांड चीनी गाल्या करते, तो चीनी कम मिल्या करती, खांड गाल दिया करते। तो कढ़ाई जब चढ़ती, जो सारे भाई बंद रिश्तेदार कुणबा ठोला सारा इकट्ठा हो जाता जो, और जो भी एक आदमी जाता भाई, के पायां में खंडवा धरते भाई, बुलाते, रिश्तेदार जाते, बटेऊ जाते, उन्हें मना के ल्याते, उसके बिना कढ़ाई नहीं चढ़्या करती। नाई का जो है, सारे जो रिश्तेदार जो अपने ठोले में, अपने कुणबे में न्योते दे के आता भाई, अब भाई चलो कढ़ाई चढ़ेगी, कढ़ाई भट्ठी खोदेगी, कोयले के उस तो भट्ठी होया करती कि सिलेंडर की तो होया करते, कोयले ल्याते, कोयले की भट्ठी बनती और जब लाडू बनते, तो लाडू बन के, अरे भाई, फिर 2 दिन, 1 दिन पे लाडू बन जाते, और कोठारे में भाई घी का दिया जलता, और भाणजा जो है कोठारे में बैठा देता, छोरी का छोरा, वो कोठारे में रहा करता। कोठारा की बड़ी ड्यूटी रहा करती, सबका भाई हिसाब ते देता सबने। और फिर जिम्मणवार होती, शान ने एक दिन पहले, हाँ, सारे गांव में न्योते दे देता नाई का, भाई जिम्मण न्योता है, किते एक आदमी आ, किसी का चूल्हा न्योता है, वो न्योता दे के फिर अगले दिन खाना बन के जो 10, 11 बजे, 12 बजे तैयार हो लेता, दोपहर खाना होया करता, तो फिर कहता भी चलो खाना खा लो, जिम्मणवार लागी है। तो फिर उस तै अगले दिन फिर बरात जाती, बरात दोपहर जाती, घुड़चढ़ी होती, और फिर भाई बरात जाती। बरात में बस लाग जाती, और भाई एक कार एक बस हो जाया करती, गांव के जाते चपाड़ में, खाट कूट कट्ठी कर देते हुए, चाहे छोरी आले का छोरी का दोनों मिक्स हो गई, न्यू सोच लो। तो बरात में जाते भाई, छोरी आला क्या करता भाई, चपाड़ में टोकना में चा ल्याता, और भाई वो लिफाफा में लाडू और भाई नमकीन नमकीन जो है, लिफाफा एक मिला करता, लाडू बाद में चाहे कितने लो, सब चार चार पाँच पाँच लाडू खा लेते थे। चपाड़ में टंकियां में पानी भरते थे, तौलिया धरते थे, साबुन धरते थे। उस टाइम जय साबुन ही हमाम या आते लाइफबॉय और लक्स भाई, ये साबुन तो पहले आते ही हैं। तो पर भाई बहुत से आदमी बड़े नहाण लग जाते जाते हैं। फिर उसके पाछे लाडू उडू दे के भाई फिर बारहोटी होती, बारहोटी पे जाके न्यूआ ने बारहोटी होती, और वो तो परे ने फिर बारहोटी खत्म होते फिर चलो तेरे एक तरफ भाई खाना खाण लग जाते। खाना खाण में पत्तल में बैठ के भाई फर्श बिछा देते, पतला खाना होया करता, छोरे का होते छोरी का। तस्तरी होया करती, तस्तरी में सात मिठाई होया करती, जो कि पेठे की मिठाई, बालूशाही, एक रसगुल्ला हो गया, और एक भाई और ये बर्फी होगी, न्यू करके सात मिठाई। उसने तस्तरी एक दिया करते, और फिर लाडू जलेबी कितने लो, लाडू जलेबी और साग पूरी। साग भी के बनाया करते, पहले पेठे का बन गया, आलू का बन गया, टिंडसियां बन गया, या भाई इस हिसाब में साग बनाया करते। ज़्यादातर पेठे का ही बनाया करता। जो पीले पेठे हों। फेर भाई रोटी खा के चपाड़ में लोट मारो। रात ने फेरे ओरे हो जाते, कोई तो बारोठी पाछे फेरे ले लिया करता। बहुत से जो है बारोठी के 1-1.5 घंटे पाछे रात ने 10 बजे जो पंडित जो मुहूर्त करते, उस हिसाब में फेरे होते। रात ने 2-2 बजे ताईं फेरे होते भाई। तो जिन्हें जाणा होता 10-5 आदमी चले जाते और बाकी अपने लोट मारो भाई चपाड़ में। और बिछाणा ओढ़णा कुछ नहीं होया करता, गर्मियां में शादी होया करती, न्यू है भाई, न्यू मूंज की खाट हो चाहे भाई सणी की हो चाहे सण की, न्यू लोटो, ना तकिया ना चादर ना बिछाण का ना ओढ़णा कुछ नहीं। फिर वो अगले दिन तड़के उठते फिर वो टोकणी भर के चाय आ जाती, अर भाई वो लिफाफे में लाडू और भाई नमकीन, वो खा के और भाई 12 बजे ही फिर जो है रोटियां बुलाते। रोटियां पे जाते थे, रोटियां फिर वो तस्तरी और भाई लाडू जलेबी, दो रोटी होया करती। और भाई उसते पाछे फिर विदा कर देते हुए, विदा करे 12-1 बजे, 2 बजे, तो खाणा वाणा खा के विदा हो जाती, फिर उड़ा जाते। तो ये होया करते भाई पहले के। और बैंड बाजा बाजा करता, नाचना गाना इतना ना डीजे होया करता, ना भाई फार्म हाउस होया करते, और ना भाई सासू के बाले दिया करता, ना ससुरे गुट्ठी दिया करता, ना नाचना गाना डीजे का। भाई उस समय न्यू है भाई, शांति ते बाजे आले ले जाते और भाई ब्याह हो जाते सबके। और खरसां में होया करते, गर्मियां में ब्याह होया करते। गेहूं ठा के जो गरीब गेहूं ठा लिए, बसाख में भाई बटोलिया नौमी ताईं ब्याह होया करते। जाड्यां में कोई करया नहीं था, सोड़ गुदरे कित्ते ल्याओ। एक महीने ब्याह ते पहला भाई गीत बाकली क्या कहते ना, बाकली सरसों, ओ, चने की बाकली होती, हम गाल में सोया करते। लुगाई आती गीत 2-2 बजे ताईं गीत गाती, और बाकली ले आती भाई, हमने दे आती, हम उड़े खाते, छिलके तड़के पड़े पाते, और सबके छात होया करती, फिर भी गाल में सोया करते। गाल में खाट घली रहा करती, गाल में सोया करते गर्मियां में। और भाई जो भी मेहमान रिश्तेदार आओ, न्यू खरड़ बिछाया, और भाई खरड़ होया करते, और भाई दोरड़े बिछाए, सो के कित्तो भाई, सबका यो हाल होया करता, चाहे जमींदार हो, चाहे बिना जमींदार हो, चाहे भाई के 100 बीघे हो, चाहे 10 बीघे हो, चाहे भाई के एक खूड़ भी ना हो, सबके ब्याह न्यू होया करते, खरसां में होया करते गर्मियां में। जाड्यां में कोई छिद्दा है, किसी का हो गया तो हो गया, जिधर जुगाड़ है भाई। छोरियां ने एक महीने पहले बुला लिया करते भाई, गीत बात। और भाई रिश्तेदार भी 2 दिन पहले आ जाया करते। आजकल तो कोई रिश्तेदार आता ना, छोरी आती ना, सब उस दिन आओ हर जब बस आने चले जाएं। और ब्याह पाछे भी 4-4 दिन ताईं रुक्या करते। फिर ब्याह हो गया, फिर भाई बहू आ गई, मुँह दिखाई उखाई घाल के अगले दिन कांगना उठे, 3 दिन रुक्या करती। फिर वो चली जाती, एक साल पाछे फिर दूसरे लेके आया करती। एक साल पाछे दूसरे, और फिर 6 महीने, 7 महीने पाछे फिर तीसरे लेके आया करती। आजकल तो कोई एक दिन भी ना छोड़ता भाई, जमाना ऐसा आ गया है। तो भाई इसे ब्याह शादी होया करते, बड़ा प्यार मोहब्बत होया करती भाई, उठना बैठना होया करता, प्यार मोहब्बत है सबको। पहले का जमाना भाई एक ख़त्म हो गया। अच्छा भाई, राम राम।